दोस्तों उम्मीद है सब ठीक ठाक ऐं खैरियत सां हूंदा। अॼु मास्टर मंज़ूर जो एल्बम तव्हांजे लाइ आहे 6 नंबर। एल्बम जो टाइटल रखियो वियो अख मस्तानी। ज़बरदस्त एल्बम आहे, सुठो एल्बम आहे, बहितरीन आहे। परस्तारनि लाइ ख़ासि तोहफ़ो आयल हुयो। मास्टर मंज़ूर जे हर एल्बम ऐं हर गीत में दुख ऐं दर्द भरियल हूंदो आहे। मास्टर मंज़ूर जे गाननि खे घणा इश्किया दोस्त जेके भी परस्तार आहिनि उहे सम्झंदा आहिनि। कुझु माण्हू अहिड़ा आहिनि त ख़ासि ईअं ॿुधण लाइ पसंदि कंदा आहिनि, के माण्हू अहिड़ा आहिनि जेके सफ़ा गहरे इश्क में ॿुॾल हूंदा आहिनि, उहे ॿुधंदा आहिनि। ऐं तव्हां दोस्तनि खे ॿुधायूं त हीअ रिलीज़ इंफॉर्मेशन वीडियो आहे ऐं हिन वीडियो में असां कोई गीत शामिल न आहे कयो। हिन में थोरो एल्बम जे बारे में तबसरो कंदा आहियूं ऐं उन खां पोइ गीत ॿुधाईंदा आहियूं। उन खां पोइ कुझु कमेंट्स जेके आयल हूंदा आहिनि उहे शामिल कंदा आहियूं। बस थोरो कमु रखियलु आहे जीअं दोस्तनि खे ख़बर पए त हिन एल्बम में कहिड़ा कहिड़ा गीत हुया। हलूं था कमेंट्स ॾे, ॾिसूं कहिड़े दोस्तनि जूं कमेंट्स आहिनि। पहिरियों कमेंट्स जेको आहे सिराजमल लाचारी भाउ लिखियो आहे बेस्ट एल्बम आहे। वहीद भाउ लिखियो आहे VIP सॉन्ग्स। वरी हेठां वहीद सिर्फ़ु दिलूं मोकिलियूं आहिनि। रेड दिल माना पसंदीदा फ़नकार, ज़बरदस्त दादा। उन खां पोइ हुबदार अली उजण साहब लिखियो आहे गुड ऐं वहीद भाउ लिखियो आहे वेरी नाइस पिक्चर। शाहबान सोलंकी भाउ लिखियो आहे सुपर। वॾी महिरबानियूं, लख कुर्ब दोस्तनि जा। कमेंट्स दोस्तनि जा पूरा थी विया त हाणे हलूं था हिन जे गीतनि ॾे त हिन जा गीत कहिड़ा कहिड़ा आहिनि। हिन गीत खे लिखियो आहे दर्स मजीद। दर्स मजीद तमामु बहितरीनु शाइरु आहे। अञा अॻियों दर्द बीठो आहे। उन खां पोइ आहे मोहम्मद आलिम रिंद जी शाइरी आहे जेको टाइटल सॉन्ग आहे एल्बम जो अख मस्तानी शौक़ु जवानी। उन खां पोइ सिंध जो मशहूरु शाइरु वहीद हकड़ो साहब, सिंध मुंहिंजी अमड़, ज़बरदस्त गीत आहे। ऐं उन खां पोइ आहे अब्बास मल्हार जी शाइरी आहे मुंहिंजो नाहे कसूर। उन खां पोइ आहे पीरल सोलंकी साहब जी शाइरी आहे। गीत जा बोल लिखिया अथई हर हिक खे तुंहिंजूं ॻाल्हियूं ॿुधायां। उन खां पोइ असगर खोसे जी शाइरी आहे सोणे जोड़, बलोची गीत आहे। ऐं उन खां पोइ आहे दुर मोहम्मद फ़कीर जी शाइरी आहे। इहो शमन अली मीराली साहब बि गीत ॻायो आहे। मेॾा रूह मंगदा महबूब आवे, फ़ुकराही कलाम आहे, ज़बरदस्त कलाम आहे। उन खां पोइ ज़मीर दायो जी शाइरी आहे। गीत जा बोल लिखिया अथई जाकूं विसरी वियो दिलबर। उन खां पोइ आहे मोर सखी राणी जो गीत आहे मुंहिंजूं अखियूं तुंहिंजा पेर, ज़बरदस्त गीत आहे। ऐं उन खां पोइ बेवस बशीर साहब जी शाइरी आहे। गीत जा बोल लिखिया अथई नमा शिकिल जो बुरो आहियां, नमा शिकिल जो बुरो आहियां, ज़बरदस्त गीत आहे, बहितरीनु आहे। ऐं दोस्तों एल्बम जेको कंप्लीट थी चुको आहे। मूंखे वीडियो पसंदि आयो हुजे वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा, पंहिंजे दोस्तनि ताईं शेयर ज़रूरु कंदा। रिलीज़ इंफॉर्मेशन वीडियो आहिनि, काफ़ी दोस्तनि खे ख़बर न हूंदी आहे गीतनि जी, एल्बमनि जी, सालनि जी, तो इन करे ई कमु रखियो आहे। काफ़ी दोस्त पसंदि कनि था, इंशाल्लाह मूंखे बि पसंदि ईंदो। इंशाल्लाह नेक्स्ट वीडियो वरी अञा ज़बरदस्त ठाहींदासीं, कोशिशि हूंदी।